पार करेगा। बोल बम हर हर बम। क्या बाबा पार करेगा। बोल क्या बाबा पार करेगा। बोल बम हर हर बम। हे बाबा हटकेश्वर ए अंतरा दोषरू मत मुक्ति कर। सोला 7 वर्ष है कि तपस्या कली सोला कि तपस्या कली जे गोटे नहीं। सोला 5 वर्ष है गोटे भी होनी कौन करी। हे बाबा सोला बजा बसे बसे हालिया गोटे मीन नहीं कि गोटे केरानी नहीं। हे बाबा स्वप्नेश्वर तुमको यही प्रार्थना करुची मो 108 नड़िया बाबा मो कथा टिके बुझ। हे प्रभु बोल बम हरे रे बम बोल बम हरे रे बम। केते दिन मते विवाह बंधन जड़े मार। ए प्रभु मो पे जेमिति भी हो गोटे हेड्स पुटे जोगाड़ कर दियो जेमिति तार मोर जोड़ी ना पूरा पूरी जमी जीव ता नले से अंतरा मते खुंपी बोलो माँ। बाबा स्वप्नेश्वर कौन हैला मो पे एमिति गोटे मेसिन बाबा पठे ठीक एमिति पुटे जोगाड़ कर दियो बाबा। जय बाबा स्वप्नेश्वर जय जय बाबा स्वप्नेश्वर जय। अच्छा प्रिया तुम बेटी है। मुहेली अपली भारी कल कली हेली तम नाटा कौन टी मो ना तुम्हें जानी न आउ मो ना है परा ओकालती। ची ची रे नोनी ची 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 रे नोनी ची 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 रे नोनी ची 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 रे नोनी ची। मन के देख मन सिंधु नहीं सुन के देख मन सिंधु नहीं गुटे दिल कोना गली बारी कते कड़ा कड़ा देख ओई गा जाई करी आइला बेले लेंता पासुरी देलु रे नोनी ची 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 रे नोनी ची अकालती भाई सतरे तमें मो पे सब करदब कौच एमती मत चांद दब कौच हेले से चांद मोर जमा दरकार नहीं। तमें जानिच मो बापा से बुढ़ा टू टंका धार नहीं बोली न दे पारो 6 मास होला ए बुढ़ा मते एठी जग्गी बसेची। हां एठी अनैल मो बापा ना मते बाहा को धमक दउची आ कोची तू जति बाहा न हबो ताहले तते से झूला आश्रम रे छाड़ी देबी। हेले मु सीधा सीधा कहि देइची मते जे बाहा बना ताकू स्वयंवर जितिबा को पड़िबो। स्वयंवर? हां स्वयंवर। आ को स्वयंवर कथा कहउछ ए धनु बंधा आउ लाख बिंदा स्वयंवर कथा कहउछ। ओहो सेटा नहीं माने गोला गली। हां हेटी अनेलो छानिया कोन हे जाउछ म खाली हले भी समस्त गळेबे। ओ बाटे गळेबे? हां कोन गळेबे? ओहो तम मुंडो किछ काम कोनी बते कोन जे जाने पारुन छुंची सूता। को छुंची को सूता? हेटी अनेलो को छुंची धरिबी खाली धरिबी नी हलेबी आउ समस्त गळेबे।
ବୁଝିଲ ତ ଏମିତି ଗଳେଇବେ ହଁ ତମେ ପରା ସମ୍ଭାଳି ପାରିବ ନିଶ୍ଚୟ ସମ୍ଭାଳି ପାରିବି ଆଁ? ହେଲେ ତମେ ଆସୁନ ତମେ ତ ବୋଲବମ୍ କଲ ଆସ ଆମେ ଟିକେ ଡ୍ୟାନ୍ସ କରିଦବା ଆରେ ହେଇଯାଉ କୋଉଠି ସତରେ ତମେ କେତେ ଭଲ ହେଲେ ସେ ବୁଢ଼ା ଅନ୍ତର କଣ ବୁଝୁଛି ଚୁଗୁଡି ଖିଆ ବୁଢ଼ା ତାକୁ ତକିଆ ପକେଇକି ମାରିଦେବି ତମେ ଜଲ୍ଦି ମାରି ଦଉନ ନିଶ୍ଚିତ ମାରିଦେବି ସେ ଚୁଗୁଡି ଖିଆ ବୁଢ଼ା ଆସୁ ଆମର କଣ କରିବ ଯେ ସିଏ କଣ କରିବ ଚାଲୁନ ତାକୁ ଚକମା ଦେଇ ପଳେଇବା ଆମେ ଗୋଟେ ନୂଆ ପ୍ରେମ କାହାଣୀ ଲେଖିବା ହଁ ନହେଲେ ଆସୁନ ଚାଲୁନ ହେ ଚାଟି ଦେଲା ରେ ସେଟା ଜିଭ ଲଗେଇକି ପୁରା ଚାଟି ପକାଉଛି ଏଇ ଏବେ ସେଟା ଛାଡେ ନା ମରିଯିବ ଆରେ ଛାଡେ ବେ ଖାଲି ତୁ ମୁଁ ତତେ ସିଆଡେ ଗାଁ ସର କହୁଥିଲି ତୁ ଆସିକି ଏଇଠି ଭଲ ଭଲ ହଉଛୁ ତୁ ଘରକୁ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଘରକୁ ଚାଲ ହୟ ବାବୁ ତମେ କିଏ ମୁଁ ଅକାଲତି ହଁ ଆଉ ଭଲ କଲ କଲ ହଉଛ ତାହେଲେ ଏଇ କଣ ହେଲା ଘରକୁ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ନାଇଁ ନାଇଁ ଘରକୁ ଚାଲେ ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି ହେଇଠି ବାପା ଅନେଇଲ ତମେ ଚାଅ ଆମେ ଟିକେ ଦିଅ ଦେଖିକି ଯିବୁ ଦିଅ କହିଲା କଣ ଦିଅ ଦେଖିବ ଏଇ ମତେ ଅନେଇଲୁ ତୁ ଘରକୁ ଚାଲେ ତତେ ଆଜି ମୁଁ ଦିଅ ଦେଖେଇ ଦେବି ଏଇଠି ମଉସା ତମ ନଙ୍ଗଳରେ ଦାଢ଼ ଅଛି ହଁ ହଁ ତମ ନଙ୍ଗଳରେ ଦାଢ଼ ଅଛି ବିଲ ଚାଷ କରି କରି ଅନ୍ତରା ହେଇଗଲାଣି ତମେ ଆଉ ଚାଷ କରିବ ତମେ ଯାଉନ କମାଳ ଶାଳକୁ ଇଏ ପଜେଇକି ତେଲ ମୋବିଲି ମାରିବ ତାପରେ ମୁନିଆ କରିକି ଆସିଲେ ସିନା ଚାଷ କରିବ ତମର ପୁରା ହଲ ହଲ ହେଲାଣି କୋଉ ଚାଷ କରିବ ଏଇଟା ହେଇ ତୁ ଜାଣୁ ତାହେଲେ ଆଉ ଆରେ ମାଙ୍କଟା କଣ ବୁଢା ହେଇଗଲା ବୋଲି ତା ଡାଳ ମାଙ୍କୁନି ଛାଡ଼ିଦବ ନା କଇଆ ଗଛର ବୁଢା ହେଇଗଲା ବୋଲି ତା ଖଟା ଚାଲିଯିବ ଏଇ ଏବେ ବି ଲଙ୍ଗଳ ପୁରା ସାଇଁ ସାଇଁ ଚାଲିବ ମନ ବି ଚିକ୍ ଚିକ୍ କରୁଛି ବୁଝିଲୁ ଏମିତି ମଞ୍ଜି ବୁଣିବି ଆମର ପୁରା ଅସମ୍ଭାଳ ହେଇଠି ଅନେଇଲ ତମ କଥାରେ ତ ବାଟୁଳି ବାଜୁନି ହେଇଠି ତମର ତ ଖାଲି ପ୍ରେମ ଉଛୁଳି ପଡୁଛି ତୁ ମତେ ରଗା ନା କହିଦଉଛି କହିବୁ ଯଦି ଏଇଠି ଢାଳି ପକେଇବି